ज्येष्ठाय जगनिष्ठाय जनमः पूर्वजाय च परजाय जनमा मध्यमाय च भगल्भाय जनमा जघन्याय च बुद्धयाय जनमः सोऽध्याय च प्रतिसर्याय जनमो यान्याय च क्षेम्याय जनमोर्वर्याय च खल्याय जनमः श्लोक्याय च वसान्याय जनमोमन्याय च कक्षाय जनमः श्रवाय च प्रतिश्रवाय च आरुलेनाय जासुरधाय जनमः सूराय चावभिन्दने जनमो वर्मिने जवरोधने जनमो भिल्मिने जगवजने जनमः श्रुताय सस्तुतसेनाय च